आजू बाजू मत देख, सीधा I love you बोल। अरे का बोलहूँ मैं I love you? मैं तोर से प्यार करथंव ना। अरे प्यार तैं तो मोला करथस, मैं थोड़ी करथंव तोला प्यार। I love you बोल, नहीं तो गोली मार दूँ। ठीक है, तोला गोली मारना है ना, त मार ले, पर आगू से नहीं, पीछू से मार। तैं नहीं बोलस ना I love you? नहीं। ठीक है, तैं तैयार रबे, मैं कल बारात लेके आत हंव। टूरी मटमटही हवय तीर मा बलावत हे। का बददिमाग लड़की है यार, का बकवास करत रहिस। मैं ठहरे एकदम फालतू आदमी, कुछुच काम नहीं है मोर मेरा। का किया जाए, पूरा टेंशन है। अउ पैसा कमाए बर तो कुछ लागही, अउ मोर लेवल के कुछ मिलतेच नहीं है। साले ला कोन ला बकरा बनाओं, कोन ला फंसाओं। मिल गे बकरा, वो तो जुझात हे, फंसा के देखत हंव। ए ढोला, कहाँ जाबे? लड़की देखे जात हूँ। लड़की देखे? हव, लड़की देखे जात हूँ। देखत नहीं हस, पंडित ला संग में लेगत हूँ त। जे मैं लड़की ला देखिया, अउ पसंद हो जाही, वही के लड़की ला ना शादी करिया, ओकरे मैं पंडित ला संग संग में घुमात हूँ। ले कर ले बात, मोला पहले नहीं बता देते लड़की खोजत हो कहिके। कैसे? तुम्हारो पत्ता में है का कोई लड़की? ले, कोरा में लइका, अउ पारा ही ना, मोरे छात में है लइका। वैसे कौन है? ओ प्रियंका, अउ कौन? वो मोला शादी नहीं करे वो। वो तोला प्यार करथे, तोला मया करथे, तो मोला कहाँ शादी करही वो? है ना? तो तो शादी करे मरत हे, तो मोला कहाँ शादी करही गा वो? ए भोला ला कई बार मार खवाबे तैं, कई बार हो गए। ओकर हाथ से मैं मार खाए होते हा। अरे ढोला, टेंशन मत ले, तोर एकदम शादी होही, शादी। एकदम मार नहीं खास तैं, मोर ऊपर भरोसा रख, मैं एकदम सीधा तोर बर शादी करवाहाँ, शादी। ऐसना है ना, तो ठीक है, पक्का समझो ना। तोर शादी पक्का, एकदम पक्का। मैं करवाहाँ तोर शादी ला, तैं टेंशन मत ले। त कब होही मोर शादी हा? समझ हो गे तोर शादी। अच्छा। त ठीक है, त है। ए भोला, रुक। आय। ये काम बर कुछ खर्चा पानी लागही ना? कै रुपया लागही बता? 3 लाख। 3 लाख? तैं देवल आए रे गए रे समझत हस? ए, 2 लाख है, 1 लाख ला मंडप में दहा मैं। अब मंडप में 1 लाख है तो मिली ना? हाँ। हाँ, 2 लाख है, देख लेबे, कर लेबे। ऐ यार प्यार में कोई ना जाग। ये अपुन का स्टेज है, अपुन का पैसा कमाने का नया तरीका। अब मैं इसने शादी करवाहाँ, अब मतंग पैसा कमाहाँ, अब पैसा कमा कमा के बड़े बड़े घर बनाहाँ। तोर मोर मया गदगदा के, तोर मोर तैं मोर से शादी करना चाहत हस ना? हाँ। त मोर एक ठा शर्त है। मोला तोर सब शर्त मंजूर हे। बोल। त जा पहली हाइट ल बढ़ा के आ, ओकर बाद शादी करिहा तोला मैं। तोर लिए तो मैं कुछ भी कर सकत हूँ, हाइट के का बात है। त तैयार रबे, मैं हाइट बढ़ा के आत हूँ। जाती हूँ मैं। दिल गलती कर बैठा है, गलती कर है नहीं तीर तलवार, नहीं गोली, नहीं गोली, तू खुद है तेरी फौज, तू ही टोली, तू ही टोली। तारू को पकड़ लैण दे। चल भोला, एक्टिव हो जा, एक्टिव। आत हे, जब गोठियाही नहीं ना, तब तक ओला पलट के मैं नहीं देखूं। हाँ। भोला, सुन ना। सुनत हंव, बता। मोला शादी करना है। Direct propose? ठीक, ठीक, ठीक। त कर ले ना, मैं तो तैयारे छो। मैं ऐसे नहीं करंव, पहली मैं अपन हाइट बढ़ाहूँ, फिर शादी करिहूँ। का बात है, पहली मोर लेवल के हो ली त शादी करहां कहत हे। ठीक हे, ठीक हे। ए दे अइसे लाइन में दारी। ठीक हे, मोला मंजूर हे मोला। चल लग जा काम में। देख, हाइट बढ़ा के बतात हंव। ए दे, एला धर लेबे। अउ एला धर लेबे, अइसे दे। अब देख के बतात हंव ना। हाइट बढ़ाना हे तोला। ए देख ले, ए दे अइसने धर के एला ना, झूल दे। 15 दिन में गारंटी दे तोर हाइट बढ़ जाही। चल झूठा, अगर झूले ले हाइट बढ़ जतिस, त बेंदरा मन तो रोज पेड़ में झूलथे, ओमन के हाइट नहीं बढ़ जतिस। चल, मोला झूठा कहत हे, मजाक नहीं करत हों, हाइट बढ़ा के हे। तैं 15 दिन में तोर हाइट नहीं बढ़ही त कबे तैं? अब मोला झूठा कहत हे। अब हटा बात ला, जसना तसना हे, मैं शादी करे बर हावत, तसना मैं शादी करे तोला तैयार हूँ मैं। कुछ भी हो जाए, मैं रेडी हूँ शादी करे बर। मैं तोला अभी कबे अभी शादी करे, महाराज तुरंत बला ला हूँ मैं। मोर हाथ में पंडित घलो हे, इही करा मंदिर हे, सब चीज हो जाही। लगन में धरा के चीज भार पर जाही। कइसे कहत हस बता? तैं करबे मोला शादी? मैं देवा ला प्यार करथंव, अउ देवा ला शादी करिहां। देवा, तैं फेर मोला मार खवा दे। अरे, कहाँ तैं मोला फेर मार खवा दे। पहली के मार जानत रहे मैं, आज फेर मार खवा दे। हे देवा, अब तो मोर प्रियंका संग शादी होय नहीं, तो 2 लाख रुपया दे रहे, मोर 2 लाख रुपया वापिस कर। अभी शादी थोड़ी होय हे, मैं तोर मेर शादी करवाहां कहिके पैसा ले रहें, तोला प्रियंका संग जरूर शादी करवाहां। मैं तोर संग प्यार करथंव, मैं तोरे संग शादी करिहंव, भोला संग नहीं करंव शादी। मोर संग शादी करबे? हाँ। जा पहली हाइट ला बढ़ा के आ, ओकर बाद होही शादी। का? हाँ।